जोगी जी। माता राम। बेटा भिक्षा भेज दिलिया बाबू, भिक्षा ले लो क्या ने बेटा? माता राम। हाँ बाबू। 10 कलम जोरी है माता जी, आए कारी आए पर नाम होने। 10 कलम जोरी है मैया जी, आए कारी आए पर नाम होने। माता है माता है, माता है जोगिया गया माता है। जी बिहार में जी बिहार दुलारा, दुनिया सारा राम जी हो, काया होई कहो पाथरा समान ये। ये भी कथा ये काम राना है मैया है, तोहरे है दुआरिया है यही नाम। ये तोहरा है दुआरिया है मैया है, एलिया माता है भीखा चाहे काम रामा हे माता राम। हाँ बेटा। या तोरा द्वार पर मैया एक भोर से हाँ बाबू। 5 मुट्ठी भिक्षा कारण बैसल छियौ। जोगी जी। हाँ माता राम। भिक्षा भेज दिलिया रहे बेटा, क्या नहीं ले लो? My गे। हाँ बेटा। वही सबके हाथ से बिखल के लिए हाँ। ऐ जोगी के नहीं लिखे। ओकरा हाथ से अपने के भिक्षा नहीं लिखे रहे बेटा? नहीं नहीं माता राम। जोगी जी। हाँ माँ। आए 12 बरस के बीच में बेटा हम दरवाजा पर नहीं आवे छे बाबू। जत्ते कोई भीख भिखार कोई जोगी महात्मा कोई हमरा दरवाजा पर आवे बेटा तो सबके भिक्षा सुर्खी नौरी दैये, लेकिन तू कौन जोगी रहियो जो भिक्षा नहीं ले लो बेटा? माये। हाँ बेटा। हाँ मैं एक गोरख नगरी से हाँ। बिमला बैरागी छी my से my अपने कहलिए कि 12 वरी से अपना द्वार पर कुनो मुनि महात्मा के हाँ बोलो ने। कोनो भीख भिखारी के हम आबि के भीख नहीं दिलिए। 12 बरिस हम अपना द्वार पर नहीं एलिए। जोगी जी लेकिन गे माई बेटा एहन कोन दुख विपत तोरा पड़ल हाँ जो 12 बरिस तू अपना द्वार पर नहीं एलहो। जोगी जी हम तारा केकरा देखे ले जेबै दरवाजा पर बाबू? हम त एहि संसार में मालिक जे दुख हमरा देलकै जोगी जी, मालिक से कामना करे छै परमात्मा से कि कोनो माय के ई दुख नहीं दिहो मालिक। हे मैया हाँ बेटा एहन कोन दुख विपत अपने के हाँ भगवान दुनिया संसार में दिलो। जोगी जी हम तोरा हमरा दुख सुख से की लेना देना छ बाबू? तू भिखारी छो जोगी छो, तू भिक्षा ला दोसर दरवाजा पर चल जा बेटा। माता राम है। हाँ बेटा कहला तू सही कहला, हम एक जोगी छियै, अपने के दुख सुख से की मतलब यो। लेकिन माँ हाँ बेटा अगर भरल सभा में यहाँ अपने दुख विपत के कहानी जोगी के सुनेबै हाँ भा सकै छै जोगी से भरल सभा में। हाँ बाबू अपने के कष्ट अगर हरे वाला होते माँ हाँ बेटा तो भरल सभा में अपने के सब दुख बांट लेबै। बाबू हाँ माँ। आई 12 वर्ष के बीच में बेटा बहुत जोगी महात्मा आये बाबू। हाँ माता। बहुत रंग के बात कहलकै, क्यों हमर दुख के बांटे वाला नहीं है, लेकिन तू कौन है जोगी जी हो जे तू कहै छो गे माता जी तोहर दुख के हम बांट लेबो। बेटा एक बेर तू अपन दुख दर्द कहानी तो बताबो, अगर भा सकै छै जोगी के बांटे वाला होते हरे वाला होते तो भरल सभा में जरूर तोरा दुख कहे लेबो। जोगी जी हो माता राम हे हो तोरे सन के राह जोगिया हो जोगिया। जोगिया तोरे सन के बेटा हमर दुलारवा रहे। माय गे काके पुत्र माय के पुत्र के कमी न चले गे। जोगिया आ तारा बेटा के नुली हो बनी जा खेल हो माय गे कोन पापा बेटा तोरे करबे चलक गे। जोगिया हमर बेटा धर्म के पंजियार रहिए हो। माय गे किया पापा बेटा कबिसा गेलो गे। जोगिया आ बोला माता राम। धर्म के चुप में बेटा चुक गेल हो। माय गे कोना गलती बेटा धर्मराज से कलक गे। जोगिया कंचन काया तोर का कोढ़िया बना चलत हो। माय गे केना बेटा के छालो गए गोसाई से कलक गे। जोगिया हमर बेटा केनु बनी जगेल हो। माय गे किया गोसाई के बेटा क्या के डोली भेजल गे। जोगिया आ माता राम। कोढ़ियो हो शरीर पा बेटा का भेज देलक हो। माय गे किया ये न दुख बेटा के गोसाई देलक गे। जोगिया ये होते हो कहानियाँ बेटा मान ली हो। माय गे तोहारो गे बचानी यहाँ के सुनिए गे दिलिए भगवान से हाँ छल कलको जे धर्मराज भगवान बेटा के बन के नली भेज देलको। बेटा लेकिन my हाँ बाबू ऐ बात के लिए तू चिंता नहीं करी बाबू। My तू जे धर्मराज भगवान तोरा बेटा के बन के नली भेजलको ऐ धर्मराज भगवान के मन से पूजा कर my मन से भक्ति कर तोरे पुण्य प्रताप से तोरे भक्ति से तोर बेटा 12 बरस बन के नली खेप के चलतो। बाबू हाँ my नित्य दिन ऐ धर्मराज बाबा के बाबू एक लोटा जल से हिनकर डेली आसनी नीप के एकर बाद भोजन ग्रहण करै छियै बाबू। संसार में ऐ हमरा सन अभागिन और कोई माँ के नहीं दिहो मालिक। गे my हाँ बेटा my ई सत ईश्वर के लिखल छियै। जोगी जी कोनो ठिकाना नहीं है कि भगवान के करा कौन समय कौन बेर में कौन दुख कौन विपत्ति जा देते। ऐसा बात के लिए चिंता नहीं कर my. तोर बेटा धर्मराज भगवान के पनियार रहियो हाँ कनिटा बेटा गलती कारण धर्मराज भगवान बन के ली के भेज दिलको। जोगी जी लेकिन my हाँ जरूर छै कि तोरा पुण्य प्रताप से तोर बेटा बन के ली खेप के तोरा सामना चलतो। बाबू हाँ my लेकिन एक बात कही बेटा। बोल माँ। तू लागे छो लेकिन हमरे बेटा रहे। गे my हाँ बाबू दुनिया संसार में my guy के पुत्र और my के पुत के हाँ बोलो ने कमी नहीं है my. एक शकल के हजारों आदमी बा सके my. तू हमार बेटा न छियो। लेकिन my हम तोर बेटा नहीं छियै, हम एक जोगी बैरागी छियै। तू लागे छो लेकिन हमरे बेटा रहे बेटा। ता सके छै तोरो बेटा हमरे सकल सूरत के हेतौ ता से तू कहै छी जे हमरे बेटा लागे छै। ऐ माता जी से छल करके भिक्षा नहीं लाली हो बेटा। गे my हाँ बाबू केना तोरा से हम छल करबो my. छल नहीं न करे छो। नहीं नहीं my हम तोरा से छल नहीं कह सकै छियै। जोगी जी माता राम हे हो बेटा हमरो रहत आई न जोगिया तो सती होला गतिया तुलारा बा। तो सती होला गतिया न जोगिया गतिया बेटा हो तो सती होला सदा हे तोहरे जे बेटा के मैया गे के डली गे बनस गई तौने लगा ले बौगे तोरे के बेटा से तो सती ने के भाई ए आज तू हमरा भिक्षा दा दे आज तोरा द्वार से जाय छियो अगर तोर बेटा बन के नली से एतौ कह सकै छै माय अगर फेर कहियो घुमल फिरल तोरा दुआरी अबो तोरा बेटा से दोस्ती लगा लेबो my. जोगी जी हाँ my लेकिन बड़ा छोट उम्र में जोगी बन गेल हो बाबू। के my हाँ बेटा जहिनिया my तोरा बेटा कई धर्मराज भगवान दुख दा के बन के नली के भेज देलकौ। हाँ बेटा ओहिनिया हमरो माई ईश्वर के लिखल छियै जे कि आइ एहि उम्र में जोगी वैरागी बनि गेलियै my. Jogi ji हाँ माँ ऐ परम पिता से ऐ मालिक मालिक से कामना करे छी कि हे परमपिता, हे परमेश्वर, और संसार में जे दुख हमरा बेटा के दिल हो मालिक, केकरो बेटा के नहीं दिहो गुरुदेव। गे my. हाँ बाबू। से my तब जल्दी से ये जोगी के 5 मुट्ठा भी दान दही दोसर दुआर के बेटा। हाँ my. अपने असली जोगी छियै। हाँ माता राम। अगर अपने असली जोगी छियै बेटा तो माता जी के निर्गुण सुनाबू बाबू, आ भिक्षा लियो दोसर दरवाजा पर जा बेटा। गे my. हाँ बेटा। आ तू ये भरल सभा में। हाँ बोला ने। ऐ जोगी से निर्गुण सुनने के लिए चाहिए। हाँ बेटा, एक निर्गुण सुना दियो बाबू, आ दोसर दरवाजा पर जाओ बेटा भिक्षा ले। ठीक छे माई, अगर तू निर्गुण सुन भी। हाँ बाबू। तोरा ये भरल सभा में जोगी निर्गुण सुना देते माई। जल्दी सुनाबियो बेटा। से माई आज तू जोगी के दुआया सीख दही जे तोरा ये भरल सभा में जोगी निर्गुण सुना देतो। ठीक है बेटा, बाबू जल्दी सुनाबियो बेटा। हालात निरंजन जय हो, गुरु गोरखनाथ की जय हो। कौन रे कर्मों में चुकली, हो कौन रे कर्मों में चुकली, मैली जोगी पाके, कौन रे कर्मों में चुकली, हो कौन रे कर्मों में चुकली, मैली जोगी पाके, कौन रे कर्मों में चुकली। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। भाई बहनिया बाप महतारी, सबसे नाता टूटल। मारल हरबा ना केहू मारल, तनमा में हरबा ना केहू मारल की। हो कौन रे हो कौन करमों में चुकली, भनी जोगी या फकी, कवन करम वम चुकली। रहलू घरवा ना केहू मारा तनमा में हरबा, ना केहू मारा तनमा में हरबा, ना केहू जलती। कौने करमवा में चुकली, ओ कौने करमवा में चुकली, भइल जोगिया पाती, कौने करमवा में चुकली। अलाक निरंजन जय गुरु गोरखनाथ की जय हो। बेटा हाँ माय। अब अपने भिक्षा ले ले तैयार भै जाओ बाबू, अपन चादर फैलाबियो बेटा। ठीक छे माता राम, ये अपने ये भरल सभा में खुशी मन से ये जोगी के 5 मुट्ठी भीख दान दियो, ये गुदरी पुराण दियो। आ होलिया में लियऊ बैरागी जी, मैया हाथ के भिक्षा हो दुलरा। मैया हाथ के भिक्षा दुलरवा, जय हमेशा हो दुनिया हो संसार बनलेरा। खुशी मन से दी है गे मैयो, जोगिया के भिक्षा के दी है। किया हे माता जी, जोगी जैतै है दोसर दुआर न हो। खुश मानस लियौ बैरागी जी, मैया हाथ के भिक्षा हो दुलरा। मैया हाथ के भिक्षा दुलरबा, जय हो बेटा हो दोसरो दुआर अपनेरा। बरदेरी हरि चौदुलरिया, तोहरो गे मन में गे होई छू। आ तजाला बिसनी है मैया, जोगिया कह भी छन हो रा। अतजाला बिसनी हो बेटा मैया हाथ के भिक्षा लेरा। अतजाला बिसनी है मैया, ये जोगिया कह भी छन हो रा। बाप रे बाप। अतजाला बिसनी है मैया, ये जोगिया कह भी छन हो रा। अतजाला बिसनी माता राम हे।